Haji Suleiman Haji Gul Muhammad is a resident of Got Wazira, a village in Banni, Kutch. He says the news that the country had been divided did not reach their village at all. Therefore, they continued to stay in the land of their ancestors. They have a distinct Sindhi identity in Kutch. Here is Haji Suleiman reciting his composition on his mother tongue, Sindhi. सिंधी ॿोलीअ जी वर्कशॉप नागपुर में शायद लॻभॻि 1991 में कोठायल हुअसि, जंहिंजे लाइ चयल शेर सुलेमान वज़ीराणी जथ। ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी, वर वर वाहिद जी वॾाई पंहिंजी कुदरत पान पढ़ाई, सैयद ते सलवात सदाई पढ़नि पिरीअ ते जान बजारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। सुनो सजण सभु सिंधू वतन, सिंधी ॿोलीअ जो जिते जनम से सवें था साल चवनि, वरहनि खां सावे न विसारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। सूफ़ी सतन जी ज़मीन सुपत सभु कंहिंखे सञीन, सूफ़ी सतन जी ज़मीन सुपत सभु कंहिंखे सञीन, कुपत कीनू रखन कीन हुई हया मजनू बदारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। बेकस बेवस जहिड़ा शाइर सूफ़ी आलम कई अकाबर तिब यूनानी जा पुणमार, कई क़ुरान जा थियाकारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। कैसे कुतुब कामिल थिया इल्म जा कई आमिल थिया, शुगलनि में कई शामिल थिया, रोहल रहबर ॿियारा वारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। जेके शाइर थिया नामी शाह शाह सचल ऐं पुण सामी, इन्हीअ धरतीअ में आरामी, जिन बनाई भू बहारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। शाइर सिंधी 4000 पूरो तन जो थियनि शुमार, कयूं वतन खे बाग बहार, गॾिजी कयूं थिए गुलदारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। गुज़रिया तूरनि पुठिया तूर मटियुनि पंहिंजी ॿोली मूर, तोड़े देस कना थिया दूर तब ते सिर सां तिन संभारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। पंहिंजी ॿोलीअ जा परवाना दिल भर अदब लहे दीवाना, सहन सिर ते तरह ताना, जिन अदब जी जोत जी यारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। हिंदू मुस्लिम हुआ कांदा तन जे विच में हुआ न वांदा, मन्नत तन जा हुआ न मांदा, सिलो सुपत सां सिंध सिंगारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। हुकुम हादीअ कयो जंहिं दम, मूर मिटीअ मां थियो आदम, पखिड़ियो आदम मां आदम, तंहिं इहा पोतात तवारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। आयूं आदम जा सभु ॿार धर्म तोड़े धारियूं धार, पाण में गॾिजूं साण प्यार, साथियुनि अहिड़ी सिट सेखारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। सजण सुन तूं सिंधी सनम, पहुता अरब तोड़े अजम, देस कना थियो दूर जनम, मचूं न ॿोली मादर वारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। कीन विसारियूं कंहिं पुण टाणे, न की बदिलायूं ते नाणे, कीन छॾींदासूं पुण हाणे, मान मटींदासूं का धारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। अॼु त अहिड़ो वाह वरियो हक़ ते हले चवनि चरियो, ज़रे ज़रे ते विढ़नि वरियो, मोहबत रखनि कान मोचारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। विया दुनिया मां गोहर गुज़री, ॾिसंदे जिन खे दिलि थे ठरी, केॾी कुल्फ़त पेई वरी, बेहद अॼु आहे बयारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। विया वतन मां ॾिसण जारा, आल ॾे विया अमन वारा, शाह सामी सचल पारा, पत पिरनि तन पंहिंजी पारी, ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी। लॾिया राजन मां तराणा, साड़े मां विया सभु सियाणा,
अॼु त नागा नर समाणा हया हक़ीक़त जिन विसारी ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी अॼु पिरहं निशात न आहे तंहिं जंग सवा का जात न आहे सिलो सिपत जी बात न आहे दुश्मनी ऐं दगा में पारी ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी अॼु लॻे पई हर हर जंग मुल्क मुल्क हर शहर में जंग नथी विसामे घर घर जंग चोबोला तूं ॿुध चौधारी ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी रहमान रब रहीम तूं कि जेको करम करीम तूं मूं धिकार जकीम तूं यार बि घुरिजे तुंहिंजी यारी ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी वाहिद वीर पैदा कर वरी अमीर पैदा कर थियनि खंड खीर पैदा कर मिले मोहबत मज़े वारी ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी साईं सुलेमान सुवाली छॾ जकीम ख़ालिक ख़ाली मंगे मंगणू थो मवाली दर मथे तूं ॾे दिलदारी ॿोली पंहिंजी आहे प्यारी धरती जंहिंजी सिंध सुहारी